सेल वॉल थी। सेल वॉल एक आया ही प्लांट्स के अंदर भी मौजूद है, अलजी के अंदर भी मौजूद है, बैक्टीरिया के अंदर भी मौजूद है, फंजाई में भी। पर जेका असां ॻाल्हि कंदासीं त ही प्लांट्स ऐं अलजी जे सेल वॉल जी हवाले सां ॻाल्हि कंदासीं। तो जेको उहा सेल वॉल ठहियल आहे सेल्यूलोस। सेल वॉल जेका आहे त ही आउटर मोस्ट बाउंड्री आहे, बाउंड्री ऑफ प्लांट एंड अलजी। प्लांट एंड अलजी अलग सेल्स। प्लांट जेका सेल वॉल आहे ही सेल वॉल परमिएबल आहे, यानी हिन मां हर शइ क्रॉस करे वेठो आहे, यानी हिन जो कोई ट्रांसपोर्ट में कोई रोल न आहे। ही जेका सेल वॉल आहे इट इज सीक्रेटेड बाय प्रोटोप्लाज्म, सीक्रेटेड बाय प्रोटोप्लाज्म। देखिए प्रोटोप्लाज्म में सीक्रेट कर, प्रोटोप्लाज्म यानी मुराद है गोल्गी बॉडीज इनके सीक्रेट कर रहे हैं, गोल्गी बॉडी की सीक्रेशन था या सेल वॉल था। सेल वॉल जेका या प्लांट्स के अंदर वह नॉन प्रोटोप्लाज्म होता है, यानी उन्हें जो कोई मेटाबॉलिज्म में कोई फंक्शन आहे कोन, सिर्फ और सिर्फ प्लांट्स के सेल वॉल के प्रोटेक्शन दे तो प्लस में सेल के शेप दी तो। सेल वॉल जेका प्लांट्स के अंदर आहे वह ॿिनि क़िस्मनि जी हूंदी आहे, हिकिड़ी प्राइमरी सेल वॉल। प्राइमरी सेल वॉल जेका आहे त जॾहिं नओं सेल ठहंदो आहे त उनजे मथां प्राइमरी सेल वॉल हूंदी आहे, या उन खां बाद में कुझु सेल्स अहिड़ा आहिनि जेके अनडिफरेंशिएटेड सेल्स आहिनि, या कुछ सेल्स प्लांट के अंदर मौजूद उनमें प्राइमरी सेल वॉल ही होगा, सेकेंडरी सेल वॉल के अंदर न ठहंदो। प्राइमरी सेल वॉल में असां वटि मां ॻाल्हि कई थी न्यूलिफॉर्म सेल्स में, या कुछ सेल्स अहिड़ा जी पेरेंकाइमा सेल्स आहिनि उनके अंदर प्राइमरी सेल वॉल ही होगा, सेकेंडरी सेल वॉल न आहे। प्राइमरी सेल वॉल जेका आहे त ही सेल्यूलोज जी ठहियल हूंदी ऐं प्लस में हेमी सेल्यूलोज भी हिन जे अंदर मौजूद, सेल्यूलोज ऐं हेमी सेल्यूलोज। हेमी सेल्यूलोज ऐं सेल्यूलोज में थोड़ो फ़र्क़ु इहो आहे त हेमी सेल्यूलोज में शुगर जी हिन में सेल्यूलोज में ग्लूकोज आहे त हेमी सेल्यूलोज में ॿिया शुगर जा मॉलिक्यूल अटैच थियल, थोड़ा मॉडिफाइड शुगर जा मॉलिक्यूल्स अटैच थियल हूंदा आहिनि, तंहिं करे हेमी सेल्यूलोज में हूंदा आहिनि। हीअ जेका सेल वॉल आहे ही सॉफ्ट हूंदी आहे, बिल्कुलु सॉफ्ट सेल वॉल, सॉफ्ट सेल वॉल हूंदी आहे। जॾहिं सेल नओं ठहंदो आहे त हिन में प्राइमरी सेल वॉल हिन जॾहिं नवां सेल्स ठहंदा आहिनि त उहे सेल्स हिक ॿिए सां अटैच थियल हूंदा आहिनि। पोइ सेल छा कंदो आहे, हिन सेल्स जे दरमियान में हिकिड़ो सीमेंटिंग मटीरियल डिपॉज़िट कंदो आहे। उहा सीमेंटिंग मटीरियल ही नेबरिंग सेल्स के पाण में कनेक्ट कंदो, सीमेंटिंग मटीरियल नेबरिंग सेल्स के पाण में कनेक्ट कंदो आहे, हिन फॉर्म लाइक दिस कनेक्ट कंदो। सीमेंटिंग मटीरियल खे असीं जेका आहे त मिडल लैमेला, we call it middle lamella, middle lamella। मिडल लैमेला सीमेंटिंग मटीरियल आहे जेका नेबरिंग सेल्स के पाण में कनेक्ट करे। जेका मिडल लैमेला आया त ही पेक्टेट्स जो ठहियल आहे। पेक्टेट्स बेसिकली सॉल्ट्स थींदा आहिनि, कैल्शियम जा सॉल्ट्स आहिनि, मैग्नीशियम जा सॉल्ट्स आहिनि, उनजे दरमियान डिपॉज़िट थियल हूंदा ताकि ही सेल्स पाण में कनेक्ट करे वञनि। हाणे जॾहिं तव्हां इन सेल्स खे सेपरेट करणु चाहियो त पहिरियां हिन मिडल लैमेला खे डिज़ोल्व कंदो त पोइ सेल ही सेपरेट थी सघनि था। पोइ असां वटि आहे सेकेंडरी सेल वॉल। हाणे सेकेंडरी सेल वॉल जेका आहे त प्राइमरी सेल वॉल जे इनसाइड खां ठहंदो आहे, पर ही कंटिन्यूसली ठहंदो रहंदो आहे। कंटिन्यूसली ठहंदो रहंदो त प्रोटोप्लाज्म जी जेका साइज़ आहे उहा श्रिंक थी करे ख़तमु थींदी, सेल जी डेड थींदी आहे। यानी सेकेंडरी सेल वॉल डेड सेल्स के अंदर डिपॉज़िट, जेका ही काठ आहे ताकि वुड नज़र थी अचे, ही वुड आहे त सेकेंडरी सेल वॉल जी ठहियल आहे, तंहिं करे हार्ड हूंदी आहे।
जेका सेल वॉल आहे सेकेंडरी सेल वॉल हिन में सेल्यूलोस मौजूद हूंदो ऐं सेल्यूलोस जा जेके फाइबर्स आहिनि उहे क्रिस क्रॉस अरेंजमेंट में पाण में अरेंज थियल हूंदा लाइक दिस क्रिस क्रॉस अरेंजमेंट में अरेंजमेंट थियल हूंदी आहे हिन फॉर्म में ऐं इन जे मथां लिग्निन जी डिपोजिशन थियल लिग्निन हाणे लिग्निन जे करे जेका आहे त ही हार्ड थी वई जेका सेकेंडरी सेल वॉल हार्ड आहे उहा लिग्निन जे करे सेकेंडरी सेल वॉल प्लांट्स के मैकेनिकल सपोर्ट प्लांट सेल जा फंक्शन वॉल जा इहो फंक्शन जेको सेल खे शेप ॾींदो आहे नंबर सेकेंडली ऐं ही प्लांट खे सपोर्ट